समितीच्या करण्यात आहे नियमित व्यायाम योग्य आहार यांच्या माध्यमातून जीवनात बरंच काही साध्य होऊ शकतं असं सांगत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी निरोगी जीवनाचं महत्त्व स्पष्ट केलं ते आज नवी दिल्लीत जागतिक यकृत दिवस कार्यक्रमात बोलत होते आपल्या स्वतःच्या आयुष्यात आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्यावर ज्या जीवनशैलीचा अंगीकार आपण केला त्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याच्या त्याचे लाभ अधोरेखित करण्याच्या उद्देशानं या कार्यक्रमात आपण सहभागी झालो आहोत असं त्यांनी नमूद केलं शरीर को जितनी चाहिए इतनी शरीर को जितनी चाहिए इतना पानी और शरीर को जैसा चाहिए ऐसा आहार और नियमित व्यायाम से मैंने मेरे जीवन में बहुत कुछ हासिल किया और ये अनुभव को साझा करने के लिए मैं आया हूं मैं आपको बता सकता हूं कि ये साढ़े चार साल के समय में मैं आज करीब करीब सभी एलोपैथिक दवा और इंसुलिन से मुक्त होकर आपके सामने खड़ा हूं और आज विश्व यकृत दिन के लिए दिन पर भी मैं देश भर के विशेषकर सभी युवाओं को जिनको अभी 40-50 साल तक अपना जीवन व्यतीत करना है इस देश के विकास में योगदान देना है और देश के विकास के माध्यम से एक हम सब इच्छा करते हैं ऐसे विश्व का निर्माण करना आते है वो युवाओं को मैं जरूर कहना चाहूंगा कि अपने शरीर के लिए दो घंटा और दिमाग के लिए कम से कम छह घंटे की नींद एक बार रिजर्व कर लीजिए अनेक गुना उपयोगिता इसकी बढ़ जाएगी यकृताच्या आजारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी एकोणीस एप्रिल रोजी जागतिक यकृत दिन साजरा केला जातो व्यक्तींना निरोगी जीवनशैली स्वीकारण्यासाठी या निमित्तानं प्रोत्साहित केलं जातं अन्न हे औषध आहे अशी यंदाच्या दिवसाची संकल्पना आहे आता